नवनवीन व्हिडिओ देखे सारू सब्सक्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। निरीक्षक कोण छ? कोई छेनी, तूच छे आता। कोई छेनी, तूच छे, एकलो झाले तर। हा। कोई छे? काय निरीक्षण करी, थोडंसं पाळणा कोणा काहीच। लग चाले दा। हा नी। पण हानूच आज भारीच कर रोत। हा। मस्त मजा आई। हा। आजी छे। हा, दत्ता महाराजी ठोकेन चावच करून केरू छु। हा। हा। वाघेर डिलेप सरासरी कुत्री कुत्रा आयेनी। वेंडो छी रे तू। हा, हा। मस्त रे। हा, वाघ छी ढेर। हा। पण वोय हुशार छ। कुकाई? वो घरती लुडो लेन आयच। ए। वो घणे हुशार भाऊ। कुकाई? वो लुडो लेन आयच। दत्ता महाराज तो टायर सळगा मेलो तो कचा। हा। नरेंद्र महाराज मस्त भजन बोलो। हा, आचो बोलो बिचारो। आचो बोलो। हा। पिरो? हा। काहीच आयेनी। हा? काही आयेनी? याडी सोगन। मर जाय रे। ए, म्हणजे? याडी सोगन कोनी खाणू। म्हणजे? हा, आंगड्यात बारकी स मर जाय, आपटलाईस तू। हा, खाणू कोनी सोगन। ए बिरो, वा। दत्ता महाराज गेला गो, आत्मार वाया लगा रो। वा, वा। ए, ए भिंगरी। हा। ए शेंबडी। आयेनी हूँ। भजन काई केरो छ? हा। तू काई केरो छी? हा। दत्ता महाराज काई केरो छ? शास्त्र लेखी नके लागो, रात पडी रोवच न दनमान सोवच, मन रुपया देर छे। अन कच्च तोन रुपया? हा? रुपया कोण दिनो? बगर रुपया छे तू, काई छे तोन रुपया? म्हणजे? तोन न मध्यान रुपया छेनी। तमार फुटगो। कच्चू? हा। हा, वाई वेगो रे, हमारो नुकसान है, तरी हमार भरती है की। म्हणजे? तू हानूच पड रे बेटा। हा, एकदा जो आज हमार भरती है, पण नाही दिने तरी चालच। ए बिरो, हा। संत कचा? काय का? महाराज। हा। जे नरेंद्र महाराज गेला गो। हा। कुडी आहे सती, वा, वा। पंचतत्व त्याचे पती। बराबर। हा। ई बात खरंच। पण आत्मार वाया लगाय काई लागायचं? आणि आबालेर महाराज गेला गो। ए, कसं बस रे? वे, लली पिसा तू, वाया लगा पिसा लागत कधी? थांब रे, थांब रे। थांब। तू जाय। हा, पण तू काळू राठोड ओर समुती 251 रुपया सबर भेट। धन्यवाद, धन्यवाद। जा, जा, जा। जा, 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 जा। तू वत बेसो, वत बेसो। हा। ए, पते बे, बोल मत। गच्च बस। हा, बोल मत। चालेल, ए, चालेल, या, बोले, चालेल। हा। हा। ए, आता हो, बहनोजी। ए, आत्मा म्हणजे परमात्मा आहे. शिव म्हणजे शिवाय. हे बिया, मन बिया, पवन बिया, वेग बिया, चमन होणार. हे बिया, ओ बाबा. आत्मा अलग। आबाले महाराज केला गो मनी। वा। राईट? मनी म कूचू तमेन। हा। खूब अभ्यासू छू, पण आप सत्यार घडी छोड दिनो। हा। म्हणजे का? मार गळेम छेनी करन केरो छू। हा। हा, पण माफ केदू छू। महाराज, गळेमाई 108 मणी का छ? बराबर? हा। हारी, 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 हारी पाट्याम 108 वणा। वा। शिरा बाबा। हा। कनाई देखो। दुसर विषय। जगेमाई तीर्थ 108। जगेमाई तीर्थ? हा। 108। 36 गुणिले 3, 108। करन गळेमाई 108। वा। पेलो प्रश्न। हा। ये महाराजर, ओ महाराजर, वाया लगायर छ। वा। पण मांडवा कसो छ र? केलागो महाराज। हा। ई चावळ खाऊ केला कोनी वर वाते ना, मार वक्ती आयो कोनी केला, म काही कुणी केलागो। वा। ई चावळ खाऊ घेतली महाराज, घर खाली मार कान लागे दुरुस्त। हा, बराबर छे नी बस। महाराज घर गच गच खारे। हा। इमानदारी भजिया काढ दिनो, पुरी काढ दिनो। हा। असो काय माल? अन मार बाई कच 7 फुटेर छ कच। मार माई ताकद छ। हा। तर मार माई छेनी। झोपायवाळान झोपावो। प्रेम देखे तो। हा। मनक्यार प्रेम देखे। ढोरूर प्रेम देखे। हा। कतरी कतरार प्रेम देखे काही? हा, हा। मन मालम फक्त। हा? तोन मालम? मन मालम। को काई? बस। को काई बस प्रेम? कुत्रा जर कुत्रीन बलार तो कु बलावच? कु बलावच? बुजडी हलावच, कोण गेला? हा। बुजडी हलायची। बुजडी गिजडी काही छेनी। हा। माने विचार होता। हा। कु करायचो? हा। बदल भाऊ। कु? म्हणजे काय कचू? वर अर्थ काय बस? तुम दिल की धड़कन। आणि कतरी जर की तो। ए नरेंद्र, हा। एन गणेश महाराज कचा। वा। डबल वात के ध्यान वात रे दे। हा। दुसर वात के लागो। हा। म के दिनो नी तोन, एक पुराणेर वात के दिनो तोन, आणि एक शास्त्रेर वात के दिनो तोन। पुराणे माई महाराज दूध जर परा ये एके माटीन सात छपचार। एके माटीन महाराज, दत्ता महाराज, खोट। सात छपचार, सात बोडी। साती बोडी वावरेम गी, पण वतर वारुळ, वतर वारुळ, म्हणजे पुराणेर वात। वारुळेर माई टिकास मारे वत निकळगो नाग साप। नाग सापेन मारेन जोर के दी जना, जे आखरी नानकी बोडी रा, उ केला मारे बाई, मार मत, मार मत। का? मन धोके दे केला। धोके! भिया, काही गुन्हे होगो तो माफ कर। तोन सवार नागपंचमीर दूध परायु। ई पागल भेजेरो केरो छे, मारानु छेनी कच। तू चावळ खालेन मरगो ना, आता हमेन धमकी देरो छी। बाटी खायवाळेन धमकी। हा। ताकद कतरी है मार माई। वा, वा, वा। ए, मन हेलिकॉप्टर मध्ये बी आबाळे माहिती बी तरी बचू मरूनी। मरेनी। आणि हेटेरो घेतली कचू। तमारा छन रे ऊ। कोण? तमारा छन झरपला खाण छू। कोण रे? ऊ हेटेर बोल रो तो कोण? पवारेर छ, तमारो छ ऊ। पवारेर छे। अब कसे केर छ? पिसो छी तू। हा? तनी मालम छी। हा। कारण संत कच। अन बाई, एका वीस हजार, तो दे बजाय। वा वा। ए गदा गदा बेदे जान बाई, बोला। एका वीस हजार, तो दे बजाय। ए गदा गदा बेदे जान। म मधियान केलागो, सोगन तारीख ले वक्ती। मधु, तोन काई मांगलेर छ मांगल। हा, डेरिंग मारो। मन से चाय, हा। पिसार वात मत काढो। पिसार वात मत काढो। हा। जिलकरी लायचं कमीत कमी पड खामेले। उ तो छोड। काई नंगार्या भारी छ रे ओर याडी सोगन। वोन तो पुरस्कार दे देणू रे। वा। याडी सोगन खोटो कोनी केरो। नंगार्या तो छोड। मार 13 मन निर्माळ मोजो कसा। लोक 13 कोनी, लोक गाडी भारी दे रे 13 वाळा। भांडरे कोनी काई? हा। काई भजन्या बलाय कच रे तम। दी मस्त बलाय कच। एकेन काय गो? मला काई छेनी मको। चिकनगुनिया कोनी। हिरो? हा। म मार आडीन विचारो। हा, त आडीन विचारो। विचारो। हा। विचारो म। हा। म केलागो या। हा। मध्या तार कोण लागच? हा। मार आडी आतच छ। छ। मुंडो गोकरीच रे ऊ। तोन कोण आया आता? जाय तर मारा पेन गादीन उदबत्ती लगा मेलो का, मारा पे मरगो तो काई उदबत्ती लगा। कचो। तमे ध्यान कोनी, पण मनवा ध्यान छ नी। म्हणजे मारा पेन कच उदबत्ती लगा मेलो कच, गादी बेसा मेलो कच। मारा मर जायचं ना, मग हुबो काढे वाळो छू ना। आतरीच गदडी बार रकाडे वाळो छू। हा। हा, बा, तार मुंडो भारी आचो करन ताणी ऊपर रकाड रो छू। हा। येन काईच घेतला ना, सेवा फक्त गणेश महाराजेन कळणो। हाव नी। बागजाळी वाळ्यान पुरेन विचारलो आताच। हाव रे। मार आडी आताच बेटीच। हा, हा। महाराज नगर मन घर जाणताणी। हा, कडकडा मोड रिजू। कडकडा मोड रिजू तो पर। का? कशेन तरी मार नाम लेरो जेर सत्यानाश जाव। नाही सुभाष मामा। हा। तू सुभाष मामा का लान छोडीची? म्हणजे कुठे? अरे ओर तो पेट खूप धनधन सळक रोज। लात मारन कोटाप काढ मेलोच कन तू। काय केतोच मग गचप तू। कमत तू। शिरा बाबा, वावरम काढ मेलोच मग। गण्यादार छोरा हमार घरच। हिरो। हा। दुसर विषय। हा। एक पंत्या। हा। हमारा तर वागदाडीर पंत्या ये। हा। आणि बेलूरार पंत्या ऊ। हा। ऊ चवर फुफीर छोरा, हा। ई चवर मामार छोरा। वा, वा। काई जोड छ रे, अन बाई, गुदाला ताने पाछो से चाला जाय। वा, वा। ए कदा कदा बेटो जान बाई I. बोल, बोल। गुदा जाताने पराछो से चाला जाय। आहा। कदा कदा बेटो जाय। अरे बाई, लिंगा जाताने पछो हजार चाला जाय। ए कदा कदा बेटे जाना बाई I. Panchu काळू राठोड, ओर सामुती 100 रुपया रे उजी जाहीर करो जो, ओर सामुती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। अरे बाई, नाभी गमाळे पाछो हजार चाला जाय। ए कदा कदा बेटे जाना बाई I. बोल, बोल। नाभी गमाळे पाछो हजार चाला जाय। ए कदा कदा बेटे जाय। हो, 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 हो। अर्णव कृषी केंद्र बेलोरा, संचालक संजय शामराव राठोड पोतो। पोतो, ओंदु सामुती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चाल विशेष। कचार सापडे ना महाराज, लढेरो। भरपूर लढा। हा, वो पिसा ली आपण, सारात लढा आपण, पण पिसा ला। पण शास्त्रेती। हा। केती लढेर छ? शास्त्र। शास्त्रेती। विषय काई छ, दुसरे विषय काई छ। मन पेलेच लोक के मेले छ, महाराज एवढी जर आहे, तो तू अति करीची। आणि तू काही बकीची, मग आज काही बकरो कोनी। हा, हा। बराबर छ? आणि बकेसही मत। म्हणजे? बकेसही मत। म्हणजे? आज तार फेसडच पाडाचो। बकेसच मत। फिर तुम्हार समझ। आजी एक लारती बाकी रेगोच जू। कोण? फेल फेरी सगळं दोन बोलो कोनी। फिर? हा। वो तो मस्त छ रे। हा। पण वर लारे टोपी खूपच खास छ नी रे। हा। कतरा लांबो छ बे। नाम काई छोरो? राजू। काई छ? राजू खाले काजू हो जा बाजू। वर नामच छ। हा। फिर? हा। टोपी कतीत लाई हे? हमेन कोण लोक देख रे? हा। याडी सोगन तोन खूपच देख रे लोक। हा। म्हणजे का? टोपी फरकी नी। तिप्पट को काही शकत मग लागो। वंदर एवढी सवय छ मगो। दिशा बदल छ। ऊ आरुण्यान ऊ पिसा दे रे तो, जो तुला तो एकदा होते। कोण? ओ, दो, दो। जाऊच नी पिरू आज। अरे वो 100-100 रुपया दे रे सर, कमायची का? पिरू, गुजस्थानेप 600, लिंगस्थानेप 6000, नाभि कमळेप 6000। कितने हुए? 12,600। लार कतरा रह गया? हा, मालूम छेनी आवा। मालूम छेनी। अन बाई, हजार जाताने बाजो, हजार हजार जा। ए कथा कथा भेटे जाना बाई, बोला। हजार जाताने बाजो, हजार हजार जाय। ए कथा कथा भेटे जाय। हो, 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 हो। बुद्धस्थाने महाराज 600, लिंगस्थाने 6000, नाभि कमळे 6000, हृदयस्थाने 6000, 18,600। लार कतरा रह गया? 3000। 3000, तीन। लार रह गया 3000। हा। कतरा जायेर छ? 21,000 600। महाराज। हा, तीन भजन्या छ। तीन भजन्या छ। तीन येन एक एक बसार दो। काय? तीन येन एक एक बसार दो। बराबर छ। हा, म्हणे बस काय गलत थोडाच। राईट बोल रे छ। हा। पेरो? हा। पण 21,600 जप छ। हा। 21,600 जप। 600 जप छ। कत कत बेटे। पण कत कत बेसे बेसार गो। हा। आप डबल फेरे माई तीन बेसारेर छ। हा। 21,600 जक जास्त छ। डबल महाराजान कच। हा। डबल महाराजान कच। कच। हा। दुसर विषय। पेरो? हा। मग केदिनो। तोन जर जमतो तो जमान देख। हा। नगर म जमान देखूचू। हा, हा, देख। के पिरो? हा। प्रकृती आणि माया, महाराज, आणि आत्मा, येंदूर वाया वच, आणि जे पाच तत्व छ, हे मंडप छ। पाच तत्व जे छ, हे मंडप छ, जे विषय बोलरो छू, दास बोधेर। तार विषय तो अलग। बराबर छ? हा। विषयती लढाई करा, आगाऊ लढाई करायची नी, आणि आगाऊ जर केते ह्यो, जाय तो પછી। हा। हिरो? हा। मन डर का लागच? हा। हा। मन मालम। आरो, आरो कोनी, मग काई करू? हा, हानु। पिरो? हा। हा। वो वराडी चमक गच बेस तू। नानी, तू घरेम जो तो। आपका हमार पत्र फेरे हम। हा। पत्र फेरो। फेरो, फेरो आपका। आप पत्र फेरो। हा। दी रोजदार लगा दिनो। हा। दी रोजदार। 20च। 20च काही। हा। वीणावाळे माऊली। ओ बंजारा रे माऊली। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।